संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सब झन के हमर यूट्यूब चैनल शिखा स्टूडियो में। संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत ही इंटरेस्टेड होने वाला है। आज हमन ह अपन घर के पूरा ब्लॉग दिखाए के कोशिश करबो। आप मन देख सकत हो संगवारी हो, अभी हमन ह छत में चढ़े हन और हमर पीछे के नज़ारा कितना सुंदर लगत हे। पूरा पीछे खेत हे संगी हो, धान बोआ हे और पीछे के हरियाली आप मन ला दिखात हन। अउ ये तरफ ला त आप मन ला दिखाए रहे संगवारी हो हमर पिछला वीडियो में, तभो ला आप मन ला हमर छत के नज़ारा अउ दिखात हन। ये दे संगी हो, हमर घर के सामने में मेन रोड हेबे, जो सीधा राजनांदगांव की ओर जाथे, सीधा ये तरफ राजनांदगांव। और ये हमर मामा मन के घर। तो ये दे संगवारी हो, आप मन ल दिखात हन, अभी हमन अपन घर के छत पे चढ़े हवन और छत से ऊपर के नज़ारा आप मन ल दिखात हन। बहुत सुंदर नज़ारा देखे ल मिलत हे हमर छत से ऊपर से। चारों तरफ मस्त हरियाली हे, बहुत सुंदर नज़ारा हे। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये आए हे हमर नानी हा बैठे बर हमर घर। अब एती बर हेबे हमर टिकेश्वरी। तो आज हमर नानी सन कुछ गोठ बात करथन, तो वो बताही अपन पुराना दिन के बारे में। ए दे संगवारी हो, हमर नानी हा हमर दुकान में बैठे बर आ हे, आज हमर मन से मिले बर। तो ओकर सन आज कुछ कुछ गोठ बात करबो, आपो मन ला दिखाबो। तो बैठे बर आ हे, तो ए दे हमर दुकान ला भी दिखात हन आप मन ला। तोर का नाम है दाई, बता तो वो। कुंवरिया बाई साहू। साहू हरो? तेली नो हो दाई? हाँ। साहू। अच्छा, साहू हरन किथे जी। दाई ला सबले पहली सवाल पूछथन, दाई तोर बिहाव के साल रहिस त होइस हो? हमारा याद है। नानचुन रेहेंव त होइस किथे, के साल के रहे होबे तब बोले? 10 साल के रहिस होही ना वो दाई? तो संगवारी हो, आज हमर घर टिकेश्वरी दुकान दिखत हे। अरे सामान ले बर आ हे नानुक नोनी हा। अउ ये हमर दुकान आप मन ला दिखाए हन। तो संगवारी हो, ये हरे हमर नानी ममा दाई। तुहर मन के ममा दाई हेबे त नहीं, कमेंट करके बताहू। हमर ममा दाई ये हेबे, ये बैठे हन, स्माइल करत, हंस ना वो। स्माइल। देखा तो संगवारी हो, कितना स्माइल करत हे। मुड़ कोरे हन वो, ये देख ले। ये दे, मुड़ कोरे हो कहात हे। अउ ये में हे नहीं लगा हस का वो? हैं? करिया डाई। ये दे करिया, करिया होत हे। हमर नानी हा जॉब में सरकारी संगवारी हो। तनखा के पैसा तनखा मिलथे दाई तोला? 10,000 मिलथे। हमर नाना हा मास्टर ही संगी हो, तो हमर नाना त अभी नहीं है, लेकिन ओकर पेंशन हमर नानी ला मिलथे। रोवत हस का वो? नहीं रोऊंगा। मत रो। रोवत ही गलत है। हाँ, ये हमर नानी है संगवारी हो। और आज के ब्लॉग में हमर नानी हमर घर बैठे ला है, तो हमर नानी ला दिखात हन। जय जोहार कहा ना। जोहार। जम से, थोड़ा से जोर से बोलना हो। जोहार भगवान, जय। जय जोहार का। जय जोहार भगवान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ का। छत्तीसगढ़, बोल रही है। जय जोहार बोल। जोहार। छत्तीसगढ़ बोल। छत्तीस। हाँ, गढ़। गढ़। अब का है संगवारी हो, हमर नानी ल ज्यादा तो बोले नहीं आए, तभो ले दे आ है हमर मन सन दे बैठे बर बगल में रहिथे। तो एती बर आप मन ला देखात हन, हमर शिखा बेटी ह भी दुकानदारी करत हे। आज एमन राखी नहीं बनात हे, राखी बनाथे संगवारी हो। तो हमन ह आप मन ला राखी बनाए हमर शिखा बेटी, ओकर राखी ल दिखात हन। लान तो जी। त दाई खाना खा डेस वो? हाँ। का सब्जी खाए दाई? अरे ता कोहड़ा। कोहड़ा वो? कोमड़ा कथे, कोमड़ा। कोमड़ा। कोहड़ा कथे दाई। त के बजे खास दाई खाना? 11 बजे। अच्छा, हमन हा, हमर नानी ल दाई कथन संगवारी हो, सबो झन दाई के नाम से ही जानथे हमर नानी ला। तो हमन हा नानी नी कहन, दाईच कथन ना दाई। हाँ। हाँ। दाईच कथे। तो सबो झन वीडियो में देखही दाई। हाँ। सब जगह पहुँचही। हाँ। बढ़िया गोठिया ना कुछ। अब का ले, का बताऊँ, बता ना भैया। मोला तो ऐसे कहे नहीं आते। कहाँ करे राखी लिए? ये दे संगवारी हो, तो ये दे संगवारी हो, हमर घर टिकेश्वरी अउ शिखा दोनों झन मिल के राखी बना हे, आप मन ला दिखात हन। हमर शिखा बेटी भी राखी बनाथे, ओकर मम्मी भी राखी बनाथे, अउ ये दे राखी बना हे, तेला आप मन ला दिखात हन। देखा जी शिखा, ये तरफ ला दिखा बेटा हमर। हाँ, तो ये दे संगवारी हो, हमन इसने राखी बनाथन अपन घर में, अउ राखी के तिहार आथे त तैयारी चलत हे। ये दे आप मन देख सकत हो, बहुत सुंदर राखी बना हे। हमर शिखा बेटी भी अपन मम्मी के साथ बैठ के राखी बनाथे। घर में? तो। देख सकत हो संगी हो, बहुत सुंदर राखी बना हे टिकेश्वरी हा, शिखा दोनों मिल के। ये दे आप मन ला राखी दिखात हे शिखा के मम्मी हा। पूरा राखी मन ला दिखाओ ना जी, पूरा ला एक साथ। ये दे गोल्डन कलर में मस्त राखी बने हे। आप मन भी राखी बनाथो का अपन घर में, कमेंट करके बताहू। अउ ये दे अपन हाथ से बना हे सुंदर राखी। राखी के तिहार आवत हे तो ये दे संगी हो दिखात हे, पूरा राखी ला बना हे शिखा ओकर मम्मी दोनों झन मिलके बना हे संगी हो। आप मन ला राखी कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू भाई, आप मन हा कमेंट बिल्कुल करहू। ये दे बहुत सुंदर लगत हे राखी मन ला। हमन हा अपन घर में हाथ से बना हन संगवारी हो राखी ला। अब एती बर हमर नानी से कुछ गोठियाथन। दाई, तोला कौन से साग ज्यादा पसंद हे दाई? कते साग अच्छा लगथे वो? का? साग? हाँ, कते साग अच्छा लगथे? कोहड़ा। कोहड़ा नहीं कहे वो, कोमड़ा कथे। कोमड़ा। हाँ, हाँ। अउ का कथे, गोभी। गोभी, गोभी अउ? सेमी। हदे दाई ल बढ़िया बढ़िया साग पसंद। सेमी। अउ? अउ हो गे दाई? दाई बढ़िया बढ़िया साग खाथे संगी हो। तेन तो कहीं कुछ गोठियान दाई। दाई, तो तोला भाजी में कौन कौन से भाजी पसंद हे दाई, बता ना। सब लगथे भाजी हे। कते भाजी अच्छा लगथे? चेंज भाजी बने लगथे। चेंज भाजी बने लगथे? हाँ, हाँ। लाली वाला, पंडरी वाले दाई? नहीं, सादा। सादा वाले, हाँ? हाँ। वही पंडरी कथे ना दाई? का? अच्छा। हमर दाई हा, पहली हमन छोटे छोटे रहन संगवारी हो, त अमारी भाजी ल एकदम जोरदार बनाए। हाँ। हमन बिल्कुल उंगली ल चाटते रह जान। हाँ, वो। हाँ। सही। दार डाल के बनास ना दाई। ये अंजोरा वाले समधी आए से, त ये रांधे रहा। का? ना, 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 ये भांटा का। अंजोरा वाले तोर समधी आए रहिस त? हाँ? हाँ, हाँ। ऐसे रांधे, ऐसे रांधे हो ते चाट, आज ले गोठियाथे। गोठियातेच हे। गोठियातेच हे। जबे आए ते गोठियातेच हे। हाँ। त हमर नानी हा, हमन नान नान रहन संगवारी हो, त बहुत सुंदर सब्जी बनाए, अउ खासकर तो अमारी भाजी ल एकदम जबरदस्त बनास ना दाई। कैसे बनास हो? कैसन करन, तैसन करन बेटा। तब बता न वो, हमर वो देखत हे सब झन, दाई हा कैसे बनाए कि पूछत हे, देखो तिल देख के। बघार के रांधन का बन, धो धुआ के। बघारस भाजी ला? हाँ, हाँ। हाँ। बघार देना, कर देन, तान पाँच करन से। अच्छा, तेकरे सेती बड़ मिठाए ना दाई अमारी भाजी हा। ता हमर समधी ला आज ले बोलते हैं। हाँ। हमर समधी। हमर दाई बहुत सुंदर बनाए संगी हो अमारी भाजी के साग, हाँ। सबो साग ला बढ़िया बनाना हे दाई। ए, तब गतर हनी चली तक, तैसने खा, तैसने खा। हाँ, सियान हो गे हे संगी हो हमर दाई हा। ए रे, आप मन ला दिखात हन हमर नानी दाई ला। बिल्कुल बिचारी अब सियान हो गे हे। अउ ए दे बैठे बर आथे रोज के सांझ कन हमर घर में। ए दे बगल में हमर ममा घर हे। अउ इही मेर बैठे बर आथे। त ए दे आथे त अपन गोठ बात करथे अपन दिन भर के। न दाई? हाँ। हाँ। त अउ एक घाव कहा न दाई, जय जोहार। जय जोहार। जय जोहार संगवारी हो का? जय जोहार समधी हो, ये हो, जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो, जय जोहार। हाँ। हो गए नहीं? हाँ। तो ये रहिस हे संगवारी हो, हमर नानी सन गोठ बात, आप मन ला दिखाएन, हमर नानी ला मिलाएन। आप मन ला हमर ये वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ अभी कोनो मेर अभी हमन ला जाए के मौका नहीं मिलत हे, जैसे कोनो मेर जाए के मौका मिलही, आप मन ला अउ अच्छा से ब्लॉग दिखाए के कोशिश करबो। और आप मन ला आज के हमर ये वीडियो पसंद आइस होही, तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। और कमेंट करके बताहू कि आप मन ला ये आज के हमर वीडियो कैसे लगिस। और बस आज के गोठ बात अतके संगवारी हो, अउ मिलबो कोनो बढ़िया सुंदर वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल दे दाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाथ जोड़ के बोल ना। जय जोहार, जय जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, भुला जाते बेटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगी हो। छत्तीसगढ़। भुला। ये दे संगवारी हो, हमर गुड़िया मन आत हे अपन दादा सन बैठ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, छत्तीसगढ़। वो नहीं आ रही। तो ये दे संगवारी हो, हमर गुड़िया मन हा अपन दादा सन घूमे ल गे रिहिस हे, ओती ल घूम के अइसे, अउ बैठ के चॉकलेट खात हे। चलो तो जी, चल तो बोल तो देवी यहाँ। जय चल। जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। संगवारी हो, जय। तो ये दे हमर नटखट गुड़िया मन आगे संगी हो, और ये हमर छोटे से दुकान। जय जोहार संगवारी हो, मोर नाम भूमि साहू। हमर वीडियो लाइक शेयर करिए और सब्सक्राइब करिए। हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हाँ संगवारी हो, एकर वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। खाना खा डरे दाई? का साग खा हस वो? कोमड़ा। कोमड़ा। कोन रांधिस दाई? घर के। तोर नाती बहू हे? अच्छा, बढ़िया हे। रात के रांधे खाही।